बुड्ढे, तन्ने शर्म नहीं आई? अपने घर में चोरी करे तू। चोरी क्यां की बेटा? हैं? अच्छा, ये भोळा भी बन के दिखाओ मने। वो मिठाई धरी थी रसोई में, सारी गिट ग्या तू लुक के। ए बेटा, रसोई में गया जरूर था, पर मैं तो रोटी लेण गया था, ना तो मन्ने तेरी मिठाई देखी अर ना मन्ने चोरी करी। तू किसी बात करण लाग रही है? ओहो, एक तो चोरी करे, ऊपर तै सीना जोरी भी। शर्म कोनी आंदी, अक कती बेच खाई? बेटा, जै तू रोटी घाल के दे दे, तो मन्ने रसोई में जाण की भी जरूरत ना थी, सांझ ने भी रोटी ना खाई। मैं तो ज्यां ती बड़्या था, भूख लाग रही थी। तेरी रोटी पूरी कोनी होवे, सुबेरे चरण लागे है, बेरा ना पेट सै अक आंधा कुआं। काम करया कोनी जांदा, आराम का खाण ने दे दो बस तने। बुढ़ापे में के काम करूं बेटा, बुढ़ापे में तो आराम तै दो रोटी खाणी हो आदमी ने। तो तेरे में इसा बुढ़ापा कोनी आया है, पूरा हट्टा कट्टा पड़्या है। इस गात नै हिला लिया कर, जिस दिन टूट जाएंगे ना, उस दिन खाट में ही सड़ेगा। बेटा, जब घर का काम करण तो लाग रहा। के काम करे तू? क्यों, खेतां ने संभालण लाग रहा, डांगरां ने संभालण लाग रहा। ताश खेलण जा तू खेतां के नाम पे, मन्ने के बेरा कोनी, मन्ने ना चलावे, सारी जाणू मैं तेरे बारे में जिसा है। ठीक सै बेटा। ठीक सै बेटा, इन्ना नहीं ला देगा। अरे आराम का खाण ना है, काम कर लिया कर जब रोटी मिलेंगी आगे तै। क्या हो गया मधु, क्यों छो मारी है? छो मैं भी ना हूँ के, सांझ ने जो तू गुलाब जामुन लेके आया था ना मेरे खातर, सारियां ने चट कर गयो, एक भी ना छोड़ी मेरे खातर। बाबू, क्यों मन्ने तंग करण लाग रहा है? क्यों म्हारे रै माटी करण लाग रहा है? मैं प्यार तै इस खातर मिठाई लेके आया था अर तू सारी डच के बैठ गया। थोड़ी बहुत शर्म ना आई के तन्ने? बेटा, मैं सही कहूँ, मन्ने मिठाई देखी भी कोना, कड़े धरी है, कड़े ना। न्यू कर, पकड़, खड़े हो। तो बेटा। अपने घर में चोरी करे, तन्ने शर्म नहीं आवे? न्यू कर, घर तै बाहर निकल। अरे, तन्ने शर्म आवे, तेरा बाप सूं मैं। बाप सै जब तो शरमा रह्या सूं, नहीं और कोई होता ना, घेंट में गूंठा देके मार देता। निकल। किम्मे फायदा कोनी इसका धक्के मारे का, ढीठ हो रहा धक्के खा खा के यो। इसने बेरा सै एक आधा थप्पड़ चट्टू लागेगा, धक्के मार देंगे, उल्टा आ जाएगा मुंह ठा के। एक काम कर, नू कोनी माने यो, इसका कुर्ता काढ़। ओ बेटा, गाम में बेइज्जती हो जाएगी मेरी। हाँ, अरे, इज्जत हो। तेरे बड़ी इज्जत। बेटा, बेटा, नू मतना करे रे। काट। मैं बताऊं? काट, काट। बेटा। काट। अरे, नू क्यों करे बेटा? देख, गाम में के कहेंगे? चल। ओ बेटा, ओ बेटा, नू मतना, कड़े जाऊंगा रे। ओ बेटा। अर जै इब भी उल्टा होगा ना बावड़ के, तो तेरे बरगा बेशरम कोई कोनी, किते चुल्लू भर पाणी दिखा ना, उमा डूब के मर जाएगी। न्यू कर, चल, आगे नो। ओ बेटा। आगे तक ताए दे इसने, नू कोनी माने यो। इब तन्ने इज्जत की इतनी फिक्र होण लाग रही, जब चोरी करता शर्म ना आई तन्ने। इब खाली कित तै तू मिठाई खाओगा। ओ बेटा। चल। बंद कर दे तू, ये तन्ने ये रगड़ गाओगा बेटा बेटा की। ये दोबारा मन्ना था और मन्ना। चले आजा। बेटा, गाल में तमाशा देखेंगे लोग मेरा, न्यू मतना करे। यो काम तो होणा था, आज ना तो कल। चोरी करण तै पहला सोचे रे, आया इब इज्जत की फिक्र करण आला। निकल इत्तै। चल। नी जूतियां घाल धक्के मार मार के काढूंगी। असली सूं मैं। बेकार है, मौत भी कोनी आंदी इसन तो। आ जाए, इब सुख के दिन देखांगे कोई। चल। अरे रुक्के दे दे, हार लिया मैं, रुक्के दे दे, हार लिया। तू कदे सुणाई करता ना, सेवा का तू ढोंग करे, कदे हुक्का पाणी भरता ना। मैं बीमार पड़ा तड़पूं। बाबू, नूनन कित जाओ हो? कुछ ना बेटा, खेत कानी जाऊं। बाबू, किसने करया यो हाल? तन्ने बेरा बेटा, रोज रोज का काम हो रहा है इनका। आज फेर मेरे ऊपर इल्जाम टेक दिया, अक मिठाई खा गया सारी घर में। वो मारपीट करी है मेरी गैल, अक मैं लिकड़ जाई घर तै। फिर बाबू, तेरे तै कितनी बार कह राखी है, छोड़ दे इस घर बार ने, आपां दोनों जणा किते और जाकर रह लेंगे, ये कोनी जीण देंगे। ए बेटा, जीण तो समाज भी ना दे। इस जवान छोरी ने लेके मैं कित कित हांडूंगा? तो बाबू, नू इस घर में भी कोनी रहा जावे। डेली के ताने, खाता टाइम, उठता टाइम, सोता टाइम, नू क्यूकर रवांगे? कोई बात कोना लाडो, सहन कर लेंगे, कै दिन और करेंगे। अर बेटा, देख, तेरी पढ़ाई चाल रही है और खर्चे भी हो हैं, कम तै कम वे तो करण लाग रहे सैं, करण दे ना जो कुछ करणा सै। मेरे महसूस ना होती। तू जा, घर ने जा, और आ जाऊंगा थोड़ी बहुत आना। बाबू ना, इब्बे चालो, इतनी धूप हो रही है, कित जाओगे, तबीयत खराब होगी तो? किमे खराब ना हो तबीयत, जिंदगी ने इतने धक्के मार रखे बेटा, यो घाम के सेधैगा मन्ने। देख, तू जा, और सुन, उन गैल लड़ाई करण की कोई जरूरत ना है, ना किमे कहण की जरूरत। मैं ना चाहता तेरे भी धक्के लाग जां बेटा। ना बाबू, किमे कोनी कहूँ, पर जल्दी आ जाइयो आप। अच्छा, ठीक सै लाडो। ठीक है बाबू। अपना ध्यान राखिए। कौन सा टाइम है तेरा घर आण का? भाभी, लेट होगी थोड़ी सी, ऑटो वगैरह ना मिले, जब थोड़ा सा टाइम लग गया था। तेरा तो रोज का यो ही काम सै। भाभी, डेली इतनी लेट के? सुबेरे इतनी तावली चली जा सै, सांझ ने लेट आके बड़े, घर का काम कौन करेगा? तेरा बाप? तो भाभी, सुबह थोड़ी बहुत हेल्प करवा दूं, और वैसे भी पढ़ाई करूं। थोड़ी बहुत हेल्प तै काम ना चले, और किते नहीं तू पढ़ लिख के लेफ्टिनेंट लागे। घर का काम सीख ले, अगले घर जागी गाल दुआओगी हमने। भाभी, इतना तो आवे ही है, और बाबू गैल थोड़ी तो दया कर लिया करो, इतना बूढ़ा हो रहा है, भाई का सारी उम्र करया है, इतना तो आपने भी। अच्छा, सारी उम्र करया है, दुनिया करदी आई अपने बालकां का, उसने किमे न्यारा काम ना करया। तो भाभी, जितना उम्र रही उतना तो करया ही, अर इब उम्र पूरी होगी तो क्यूकर कर देगा इब आगे? घणी जबान ना लड़ाओ मेरी गैल, जे इतनी मेर हो ना अपने बाप की, तो उड़े चली जाओ उसके धोरे, तन्ने भी धक्के मार के काढ दूंगी। धक्के मार के? हाँ। मतलब बाबू घर तै काढ दिया? हाँ, काढ दिया, म्हारा घर है। भाभी। और इसमें अचंभा के करे है? तो भाभी, नू तो देखते ही उस उम्र में कित जाओगा पापा? उम्र उम्र लगा रखी है, के न्यारी उम्र होगी उसकी? आई पापा आली चाल के। तो बाबू कमाई भी हराम का खाण की आदत पड़ी थमने तो। भाभी, इतना भी ना करया करे किसे के ऊपर, अगर कोई ना बोले। मजबूर करे हम, चोरी करे अपने घर में वो, चोर चोर का चीज खा है, मांग के खा ले म्हारे तै, हम के नाटां हां, पर नहीं, सब्र तो कोनी, नीत में फर्क आ रहा है बुढ़ापे में। तो भाभी, बाबू का भी तो घर है, अगर खा लिया तो। कड़े का घर है? उसका टाइम पर था घर, इब बहू बेटे का घर हो रहा है। तो भाभी, खान और तू भी औकात ना भूले, औकात में रह करे अगर अपने अड़े। मैं तो भाभी हमेशा प्यार तै ही बोलूं आपने, बेरा ना क्यों गुस्सा में। प्यार तै बोलना तो ना आता थमने, मीठी छुरी बणो हो, पर मैं जाणू सूं थारी औकात ने, थारी हरकतां ने, थारी रग रग तै वाकिफ हो रही हूँ। आज की कोनी आ रही अड़े, 5 साल हो गए मन्ने। बेकार है, पढ़ाई का नाम पै हांडे लंगवाड़े गैल, आस्कीबाजी कर दी मन्ने, के बेरा कोनी। भाभी, नू तो ना बोलो। ना, ये किताब ले जा तू, इसमें पढ़ाई हो सै, बैग क्यों ना लेके जाया करे? हम तो कॉलेज में जाया करते जब इसा भारा बैग टांग के ले जाया करते। तो भाभी, लाइब्रेरी खुल रही है आजकल, तो उड़े ही बुक मिल जा है। मन्ने बेरा जिसी लाइब्रेरी सै, जिसी पढ़ाई हो सै उड़े, सारा ज्ञान सै मन्ने, मन्ने ना चलावे। जो दिन तेरे मारे है ना, उन मतली कड़ ली। भाभी, आपने गलत ही लागे हमेशा। सही राह पर चाल ले। सही ए चालूं भाभी। नी गट्ट्यां ने काट के आड़े बगाई दूंगी, हांडी जाइए आड़े फिर लप्पर लप्पर करदी। किते नहीं जा पाओगी बाहर। अर आगे नै हो के वो बर्तन मांज ले, ढेर पड़्या, सुबेरे नू छोड़ गई। मन्ने माफ कर दिए स्याणी, जो तेरे तै वादा करया था ना, वो निभा ना पाया। न्यू मत सोचिए मन्ने कोशिश ना करी, मन्ने बहुत कोशिश करी थी, पर के करूं, मेरा बस से ना चाल्या। तू चिंता मतना करे, कती ठीक हो जाएगी। डॉक्टर तै मेरी बात हुई थी, न्यू बोल्या टाइम पे दवाई ले जाएगी ना, तो जिसी पहले थी उसी हो जाएगी। अर तू चिंता मतना करे, जै इस डॉक्टर की दवाई तै फर्क ना पड़ा ना, तै तन्नै और बड्डे डॉक्टर के दिखाऊंगा, पर तन्नै ठीक जरूर करवाऊंगा। तू तो खामखा का हौसला तोड़ रही सै। ना जी, मैं इब ठीक ना हूँ, मैं परेशान हो रही हूँ। फिर तो भगवान मन्नै ठा ले ना, तो ठीक सै। क्यों इसी बात करण लाग रही सै तू? तेरे बिना मेरा के होगा? बावली, तू हौसला राख। भगवान म्हारा कितने दिन इम्तिहान और लेगा? एक ना एक दिन तो उसने भी सुननी पड़ेगी। बस, मन्नै तो सूझ गई। आप एक मेरे तै वादा करो। बोल ले। क्योंकि मेरे मरने के बाद में मेरे बेटे का ध्यान रखो। फेर वा पागल वाली बात करण लागी ना। आपां दोनों गैल अपने बालक ने संभालांगे, उसने पालांगे, पोसांगे, बड्डा करांगे। तेरे बिना मैं किस तरह जीऊंगा? क्यूकर बालक ने संभालूंगा? ना, तो आपने संभालना पड़ेगा, कोनी बस की बात है। सैनी, सैनी। करगी ना झूठा वादा, देगी ना धोखा, छोड़गी ना मन्नै एकला? ओए, बोल ले ना, बोलती क्यों ना? सुणे सै के? जीजा। मंजू। राम राम। राम राम, आ जा। ठीक सै के? हाँ, ठीक सूं, कति बढ़िया। मेरा के होणा था? हाँ, दिखण लाग रहे हो किसे ठीक सो, लागे रहो काम में। मैं सही कहूँ थी, मेरी बुआ की छोरी है ना, उससे ब्याह करवा लो, सही रहोगे। अर अकेले छोरा ने क्यूकर पालोगे थम? फेर वो रट्टा पकड़ लिया ना तन्नै। मैं ठीक सूं, दोनों बालकां ने बढ़िया पालण लाग रहा सूं, जरूरत कोन्या। अर मंजू, एक बात बता, काल ने कोई किसी आ गई, के भरोसा इन बालकां का ध्यान रखे ना रखे। अर तन्नै बेरा सै, आज ती अपना पेट तै जामे ने माणै, किसे दूसरे ना मानै कोई। हाँ, या बात भी ठीक है कहो हो, किसे के भीतर बड़ के थोड़ी देख्या जा है, के बेरा ढंग तै राखे ना राखे। या ए बात तो मैं सोचू हूँ, ना तो बालकां की जिंदगी खराब हो जाएगी। अर भगवान ने जो यो दुख दिया है जिंदगी में, तो इससे लड़ने की शक्ति भी देगा। या तो है ही। फिर मैं तो नुए सोचू थी, मखा देखो, बालक छोटे सै, बालकां ने माँ की जरूरत है, अर थमने भी इसा साथी चाहिए था। थम बाहर का काम करोगे के बालकां ने संभालोगे, सारे ही काम हो जा जीजा। या तो लोगां ने अपनी सोच बना राखी सै, अक बाबू मरे पाछे माँ तो बालकां ने पाल लिया करे, हाँ। बाबू तो पड़े कोना। पर देखिए, मैं मिसाल बन के दिखाऊंगा, अपने बालकां की इतनी बढ़िया परवरिश करूंगा, अक दुनिया देखेगी। नू तो मन्ने पूरा भरोसा है थारे पे, फिर भी भगवान ने बहुत गलत करा। किस टाइम पे मेरे बेबे तो ठा लिया, नू भी ना देखी, इसके बालक नू अकेले रुलेंगे, बता। बेमाता के लेखा किसे की चाली सै, ये फेर रोण लागी ना, मन्ने और याद दबा देगी। बड़ी मुश्किल से जी समझाया सै मन्ने, हैं? चल ठीक। तू रही रे, कै चीज की कमी दिक्कत होगी, तन्ने कह दूंगा, तू के दूसरी सै? ना, दूसरी तो कोनी, फिर भी जीजा, मन्ने अपना घर भी संभालना होवे है। हर टाइम लागे जब उरा आ जाऊं हूँ, उरा ते बेबे की याद आ जाए, बैठे भी कोन जाए। चिंता मत कर, चल तू बाहर ही सै ना, दो रोटी घाल दे। ठीक सै, आ जाओ। श्री कृष्ण गोविंद आज जाके बात कर लूंगा, नहीं तो सारा नाश हो जाएगा। हे नाथ नारायण वासुदेव। बाबू, अड़े क्यां तै बैठे है? हाँ बेटा। एक बात बतानी थी आपते। बोल। मैं एक छोरी ने पसंद करूँ हूँ और उस गेल्यां ब्याह करूँगा। या तो बढ़िया ए बात सै भाई, तन्ने तो मेरी मुश्किल हल कर दी, जिंदगी तन्ने साथ गुजारनी सै। चाल, मिलवा ले उसके माँ बाबू तै, बात कर लेंगे तेरे ब्याह की। मिलवाण का टाइम कोनी मेरे धोरै, सीधा कोर्ट मैरिज करूंगा। Court marriage? अरे बावला हो रहा है के? धूमधाम तै ब्याहूंगा अपने छोरे ने। धूमधाम का टाइम कोनी बाबू, मैं तेरे तै बात पूछण खातर ना आया, बताण खातर आया हूँ मैं। ओ बेटा, कम तै कम नू तो सोच ले, घर में एक छोटी भाण और सै, इब तू कोर्ट मैरिज कर लिया होगा तो उसका रिश्ता क्यूकर होगा रे? क्यों, कोर्ट मैरिज करना गुनाह है के? बेटा, समाज इजाजत ना देता इन चीजां की। के बात, उसके घर के मानते कोन्या के? घर के मान जाए तो सारा काम सीधा हो जाए। उसके घर के नौकरी आले गेल ब्याह करे हैं। ना बेटा, घर क्यां के ऊपर तै हो कै यो काम ना करया करे, अच्छा कोन्या लगे। अच्छा लागो चाहे ना लागो, मैं तो कल कोर्ट मैरिज करके आऊंगा और बस। क्यों जिद पकड़ रहा है बिना काम की? जिद क्यां की बाबू, मन्नै जिंदगी उसके साथ काटनी है अर वा मेरे साथ काटेगी, फिर वा राजी अर मैं राजी। फिर बेटा मेरे अरमान, मेरे चाह? तेरे चाह है ना, बेबे के ब्याह में पूरे कर लिए, ठीक सै? अर गाम जिवाणा के जरूरी सै, कर्जा सिर क्यूकर होगा बिना बात का? दो आदमी जावांगे अर टक दे नै ब्याह हो जाएगा। ठीक सै भाई। ठीक सै ना है, कल की तैयारी कर लिए। सुणन लाग रही है? देख, राज बड्डा हो गया, अपनी जिंदगी के फैसले अपने आप करण लाग गया। ठीक सै, हमने भी के करना है, बाळकां की खुशी में म्हारी खुशी। बाबू। हाँ बेटा। मिलण की कहा था, मिल ले, कोर्ट मैरिज कर लिया। अच्छा रे। हाँ। चलो बढ़िया सै बेटा, जींदे रहो। पहली बार घर में बहू आई सै। ले बेटा, ले। यो तो सही है, सासू वाले सारे काम आपे कर दोगे, फिर तो मन्नै कदे सासू की कमी महसूस ही ना होगी, है ना जी? हाँ, हाँ। नू है, खाणा खुणा बणा ले बाबू, इसी बात ना है। हैं? हाँ। या तो बढ़िया बात है, मन्नै तो किमे बनाणा भी ना आंदा, सही हो जाएगा, बणा बणा के दी जागा अपणे ती। बेटा, क्यों मजाक करण लाग रहा सै? ये तो घर में बहू आ गई, बहू बनावेगी अर मैं आराम तै बैठ के खाऊंगा। के बात जी, बहू की जगह आप नौकरानी लेके आए हो के? आप तो मन्नै सारी बात बता दी थी, कहो इनती, मन्नै किमे काम ना करणा आंदा। हाँ, हाँ बाबू, देखे, नई नई आई है, अर ऊतरा भी बिचारी नै किमे करणा ना आता, तो आप कर लियो। अरे कर लेगा बाबू, दिक्कत वाली बात ना मान्नै, हाड़ चालते रहेंगे, करता रहेगा तो। चलो इब, के आड़े गर्मी में खड़ी रहूंगी मैं? अरे एसी लगवा राखी होगी। लगवा रखी है, टेंशन ना ले। ठीक है। भाई, बाबू कौन है? या तेरी भाभी है, राम राम कर। भाभी नमस्ते। हाँ नमस्ते। बेटा, इन्हें भीतर ले जा। हाँ, आ जाओ भाभी। या के लेकर जागी, वहां पे चली जाएंगी। चलो जी। कोई ना बाबू, मैं जाके चाय पाणी बना दूँ। हाँ, बना दे बेटा, वो सूण सामण सारे कर दिए। ठीक है बाबू। ठीक सै। आप भी आ जाओ। चल आओ। भाभी, भाभी। हाँ। फोन चलाण लाग रही हो, तो मैं आ गई, तो रख दो फोन ने। बोल, रख दिया। भाभी, आपने बेरा है, या तो बढ़िया बात होगी कि आप उरा आगे। माँ के जाया पाछे ने हम तो दुखी हो गए थे और कति अकेले हो गए थे, पर इब आप आगे, घर खुल गया, कोई दिक्कत ए कोनी। हाँ तो फिर मैं क्या करूँ? तो भाभी, बाबू काम करया करता, तो बाबू ने भी रेस्ट मिल जाएगा, काम आप संभाल लोगे घर, चिंता भी म्हारी दूर हो जाएगी। घर ने जावां, किते बाहर जावां, आप रहोगे तो टेंशन ना रहेगी। मेरे तै कोई उम्मीद ना राखियो, और जो जिम्मेवारी तू और तेरा बाबू ले रहे हो ना काम करण की, उसने करिए जाइयो। तो भाभी, शादी करके आए हो, काम तो आप करोगे। और ऊं भी, इब तो बाबू का हाथ में तो चाबी आपने मिलनी है, घर की मालकिन तो आप बनोगी, आप संभालियो इस घर ने। सही कहे या बात तो तू, मालकिन तो मैं बनूंगी और नौकर थम बनोगे, यह रीत तो चलती आई इस घर में। क्यों भाभी, आपका के घर कोनी भी हो? घर मेरा है और मेरा ही रहेगा। तू तेरा काम तै काम राखिए, फालतू में मेरे धोरै भाभी भाभी करण की कोई जरूरत ना है। और एक बात और, आज तो मेरे बराबर में बैठ गई है, आइंदा बाद या गलती ना कर दिए। बेड तै नीचे खड़ी होकर बात करिए मेरे तै, समझ गई? औकात भूलण की जरूरत ना अपनी। तो भाभी, इसमें औकात की के बात आ गई? औकात की बात है, नौकर बेड पे बैठा करे? भाभी, नौकर क्यूकर कहो, घर आले हो, परिवार है, परिवार वाले नौकर थोड़ी ना हो हैं। जबान क्यां तै लड़ावै मेरी गेल तू? खाएगी एक आधा? भाभी, जबान थोड़ी ना लड़ा रही हूँ, बात ही तो कर रही हूँ आप तै प्यार तै। मेरे तै बात करण की कोई जरूरत ना है, बस घर का काम करया करो। रोटी बना दी मेरे खातर, आड़े बैठी इतनी। रोटी तो बना दी भाभी, जब आई थी मैं तो आपने बुला। तो रोटी लेके आ जांदी, आड़े बत्ते फोड़न लाग रही बराबर में बैठ के तू। लेके आऊं भाभी। लेके आऊं भाभी। आई बड़ी काम आली चाल के, नौकरानी ले आई हो जणू, करूंगी थारा आगा आगा काम मैं। पागल समझ रहे हो मने? राज, बेटा उरे नै आइए। माँ बाप अपने बालकां ने बेटा क्यां ती ब्याह्या करे, अक उनकी सेवा पाणी हो जा, टाइम पर रोटी मिल जा, पर आड़े ते सब कुछ उल्टा हो रहा सै। ये बहू के आगे सारा काम मन्ने करना पड़े सै भाज भाज के। उसने जमा भी उड़गत ना आती। अर वा छोरी, वा के लेके खा रही है थारा? के कर दिया इसा? नू बता बाबू, काम पहले भी करया करता, ईब कर लेगा, के घट जाएगा? उसने बेचारी ने थोड़ा हा काम ना करेड़ा ओलकत सी आवै सै। तो बेटा, घर तो उसने संभालना सै ना, मैं कत्ती बैठा रहूंगा। Our new बता, काम करया करता पहला बेटा, आसंग रहा करती देही में, जवान था, पाल पोस के तू बड्डा करया। अरे बूढ़ा हो लिया बेटा, बूढ़े हाड हो लिए। बस, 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 बस। ये रोज के लेक्चर, के करूं, मैं भी बोर हो लिया। इस कान तै सुनना पड़े है और दूसरी तै काढना पड़े है। किस जन्म का बदला लेन लाग रहे हो तुम म्हारे तै? इसे खोटे कर्म तो बेटा मन्ने ना करे थे। बदला तो किसी जन्म का ना लेता बाबू, जिस घर में दो टूक खाणी है ना, तो काम तो करना पड़ेगा। इसमें गलत भी के है? तेरा घर सै। घर तो कड़े सै बेटा, नौकर बना के राख रख्या सूं। मेरी तो निभ जाएगी बेटा, पर इस छोरी की, अरे काल नै या ब्याहणी भी सै, पढ़ाणी लिखाणी भी सै, इसके पायां पे खड़ी करणी भी सै। इब तो बहुत जिम्मेदारी रह रही है बेटा। बाबू, जब तो कहूँ हूँ, कट्ठे मिलकर रहांगे ना और काम करांगे, तो या जिम्मेदारी उठावांगे। तो या बात अपनी घरआली ने भी समझा ना, अक वा भी कर ले काम। ये मेरी आसंग ना रही बेटा, खेतां का मन्ने करना पड़े सै, डांगरां का मन्ने करना पड़े सै, और तो और घर का रोटी टुके का, झाड़ू पोछे का, बर्तनां का। अरे क्यों रे, या भी तो कर सके बेटा काम। इसका मतलब ये टिंगरी कई काम का हाथ ना लगावेगी? बेटा, साबत उम्र पड़ी सै इसकी काम करने की, आगे जाके इसने संभालने पड़ेंगे। बाबू, देख, रोज मेरे गैल माथा पचाई तो करे मतनी। काम जिसा बने ना, उसा कर लिया कर। मैं तेरा घेट में डंडा ना दे रहा, मन्ने तो नौकरी में जाना है, और आज जाऊँ अपना संडे ने। तू तो तड़के लिकड़ जा बेटा, मेरा जी जाणे सारे दिन मेरे गैल के बने सै घर में। अरे, टाइम पे दो टूक भी नहीं मिलते, अपने आप बनानी पड़े है। और कह दे सै, तू ही बनाने लाग रहा है, मेरी बना दे। अरे, कती शर्म भी ना आती उसने। बाबू, रोटियां का उलाहना मन्ने मत दे, तन्ने ना खाणी ही, खा लिया कर। मैं तो खा लूंगा, तेरी बन्नो की तो बनानी पड़े सै बेटा। वा के क्यां के हाथ लगावै सै? ताते चूल्हे पर बैठा रहे, दो टूक उसके घाल दे, तेरा जोर पड़ जाएगी। बहू सै तेरी वा। ना भाई, मेरे तो क्यां ती जोर पड़ना सै। किस्मत में यो ए सै, तो यो ए सही। बाकी काल का मेरा ताप चढ़ रहा सै। इब जाओ तो दवाई लेके आइए मेरी। हल्की निवाई सै, पैरासीटामोल की गोली पड़ी है, खा लेता। अर के सरकारी अस्पताल में जा आता एक बार, आगे 2000 का जूत मेरा मरवावैगा। क्यूकर जाऊँ रे मैं, चालते ने तो चक्कर आवैं सैं। नहीं बाबू, चक्कर ना आने का झाड़ा मैं तो ले रहा कोनी। पैदल पायां तो जाया जागा, our new सै कोनी मैं तन्ने खोह पर ठा ले जाऊंगा, हनुमान थोड़ी सूं मैं। ठीक सै भाई, गलती होगी, तेरे आगे कह दी के मैं। ये मैं जाऊं कि मैं काम जाऊं था, ये बेरा ना बनेगा कि ना बने। किसी बात करे बेटा, मेरा आशीर्वाद तो हमेशा तेरे गैल ए रहेगा, सारे काम सीधे होंगे। वो कह्या करे ना, मुंह पर राम राम, बगल में छुरी। तेरा तो यो काम हो रहा है, मेरे मुंह पर किमे बोलै है अर पीछा तै बकै है मन्नै गाल। जिस दिन बाप बनेगा ना, उस दिन बेरा पाटेगी अक बाप गाल दिया करे अक आशीर्वाद दिया करे। ठीक सै, अस्पताल बंद हो जाएगा, चला जाइए। राज, ए खुशी, आए कित गए? कुआड़ भी खुला ही छोड़ राख्या है। राम राम। राम राम बेटी, सदा सुहागण हो, हमेशा खुश रहो। बस बेटी, दूधो नहाओ, पोतो फलो। और ठीक हो? हाँ, ठीक सूं। थम बताओ, कोई दिखता कोनी और? बाबू और तो ये मंदिर कान जा रहे हैं, रोटी राटी खा के गए हैं। अच्छा। हाँ, और वे अपनी ड्यूटी पर जा रहे हैं और खुशी कॉलेज में जा रही है। चोखा है, मैं तो न्यू कहूँ, बढ़िया बहू आ गई, अच्छी दाऊं घर संभाल राख्या तन्ने तो, बेचारे दुखी हो गए थे। हाँ, खुशी अर भी बतावै थी अक माँ के जाए बाद बाबू परेशान रहण लाग गए थे अर सारा काम का बोझ उन्हें पे पड़ गया था। खुशी सै छोटी, वे अपने काम पे चले जावें, रह गए बाबू एकले, उन्हें न करणा पड़ा था बेचारां ने। पर इब चिंता की कोई बात कोनी, इब मैं आगी, उनकी बहू कम, बेटी बन के ज्यादा रहूं हूँ। बढ़िया है बेटी, मैं तो न्यू ए कहूंगी के ना, बस तू ए संभालेगी इनने। मन्ने बहुत कही थी तेरे सुसरा तै कि दूसरा ब्याह कर ल्यो, लेकिन ये मानने कोनी। ना, बतावें थे वे भी अक बाबू माँ तै बहुत प्यार करया करदे, तो उनने थोड़ी भूल सके हैं। ऐसा जोड़ा तो भगवान ने ना यो एक ही बनाया था, अर इतनी जल्दी अलग कर दिया बेटी। होणी ने कौन टाल सके है जी? सोची ना थी यो काम हो जाएगा। ये जो किस्मत में लिख राखी है, वा ही बनेगी। अपणा किमे कहे तै अर चाहे तै कुछ फर्क ना पड़ना। हाँ। पर इब आप चिंता ना करो, बाबू भी ठीक रहो है। इब उनके ऊपर किसे ढाल की कोई दाब कोनी। इब तो बस आराम तै बैठ कर रोटी खावे हैं। हाँ बेटी, बहुत दुख देखे हैं इनने भी। इब ना सुख का सांस आ जाएगा इनने। अर देख, खुशी का ना बहुत ध्यान राखिए, छोरी जात सै, दाऊं पढ़ लेगी, लिख लेगी ना, अपने पैरां पर खड़ी हो जाएगी। ना ना, नू कहा करें अक भाभी तो माँ समान हो है, तो आप कती चिंता ना करो, मैं तो खुशी ने अपनी बेटी बना के राखूंगी। बढ़िया बेटी, देख मैं भी घर न ले जाती इनने, फिर कोई सामान्य ही कोनी। नू कह ना ना, अपना घर खुला रहोगा, बीच बीच में आ जाऊं हूँ, संभाल जाऊं हूँ। स्वाभिमानी आदमी है वो, किसे का स्यान लेना ना जानदा, ज्यादा ना गए होंगे थारे। बात तो सारी यही है। कहा करे ना, खुददार आदमी हो, जबान का धणी हो, उस पे ये काम होया ए ना करे। चाहे किसी घड़ी हो, अच्छी हो, बुरी हो, वो खुद ए काटना मंजूर करया करे। बहुत समझदार है तू तो। अच्छी अच्छी बात। अरे, खुशी की बात। हाँ। खुशी पहला तो कॉलेज में जाया करती, मान लो आकर भी पढ़ लिया करती, पर इब उसने मैं थोड़ा थोड़ा काम सिखाण लाग गी। नू है, इब 2 साल पाछे, 3 साल पाछे ब्याही तो जावेगी। हाँ, मैं नहीं चाहती काल ने उसने सासरे में कुछ भी सुनना पड़े। कोई नू नहीं कहणी आओ, माँ कोनी थी तो कहेगा लखण कोनी। तन्ने तो ना सारी चिंता खत्म कर दी मेरी। आ जाओ, मैं भी देख किसी भोंदू हूँ, खड़ी खड़ी बतलाण लाग रही हूँ। आ जाओ, चाय पानी बनाऊंगी आप खातर। ठीक सै, आ जा। कुआड़ ना बंद रखा कर। देख किसा आराम तै बैठ्या है। बुड्ढे, जमा शर्म नहीं आंदी तने? बराबर में तेरे कासण पड़े जूठे सुबेर के ये, इन्ने कौन मांजेगा? तेरा फूफा मांजण आओगा? ए बेटा, आसंग कोन्या। आसंग ना की, तने गोली लाग रही तेरे? काम तै बचण के बहाने हैं। ना बेटा, 3 दिन हो लिए, ताप चढ़ रहा सै। मरया तो कोनी तू? ताप चढ़े होड़ा आदमी नू कोनी बैठे रे, ऊपर ए पूजा पाओगा। पर तेरे तै तो भगवान भी डरे है। क्यों? भार इतना हो गया, उस पर वजन कोनी उठेगा तेरा। इतने कड़वे बोल क्यों बोलण ला रही बेटा? कड़वे बोल मैं बोलूं सूं? बुलवा रहा तू। ए, जब आसंग होती मैं सारा काम कर लेता। किते नहीं तू फली फोड़दा, सारी जानू तेरे बारे में। थारे तै दवाई आज की कोनी देखती। थारे तै दवाई की कही थी, दवाई दवा के ले आए। तेरा तो दूसरे दिन का काम हो रहा है। ले जब हमने डॉक्टर कै भेज दे है, दवाई फ्री की कोनी आंदी, नोट लागे हैं, और नोट कमांदिया नहीं हंगा लागे है, पसीना होगा तो मत है, नुए ऊपर तै राम तै कोनी पड़दे रुपये। कमाए तो हम भी करते, हम भी अपने माँ बाबू की सेवा करया करते। पर तेरे जै सेवा करदा ना, तो आज या दुर्गति ना होंदी तेरी। तेरे कर्मां का फल सै जो तू भुगत रह्या है। हमने के सिखावै सै? सारी जाणां हम तेरे बारे में, सारे काले चिट्ठे बेरा तेरे, जिसे तन्ने पूर पार राखे हैं। मेरे कानी के देखै इबे? थाली पड़े रोटी कोनी इस घर में, धंधा पीटना पड़ेगा। अर ना मैं तेरी नौकर लाग रही जो तन्ने बणा बणा फुलके दूंगी अर तेरे जूठे डोबरे मांजूंगी। कोई बात कोना बेटा, तू क्यों मांजेगी डोबरे? डोबरे तो मैं ही मांजूंगा। भगवान ने म्हारे नसीब में लिख रखे काले साबणे। अर ना करूंगा तो किस तै बताऊंगा? इस घर में सै कुण सुणनिया? एक थी सुणन आली, वा भगवान ने अपने धोरे बुला ली। तो एक काम कर नै, उसके धोरे चल्या जा, आड़े क्यां तै धरना धर के बैठ्या है तू? अर इतनी जबान चलावे, जै इन हाथां नै चला ले नै, जो राम ने तेरे तै दे राखे हैं थोड़े बरगे, बढ़िया रहेगा। कर लूंगा बेटी। कद कर लेगा? अगले साल में कही कही जागा। इब करूँ। इब करूँ हूँ। के तो तावळा काम का मंड जा, नी फेर डंडा लेके मैं मंड जाऊंगी। नू नी बेरा कौन सा गात पर कित लील पाऊंगा तेरे। फेर बहाना मिल जाएगा, डॉक्टर के ले चालो मन्ने। दवाई खाण में बेरा नी के स्वाद आ रहा है, और जब दवाई खाए ले तो तेरा आराम में ना हो जा। बहाने टोही जागा। खड़े हो ले, अड़ माथा हाथ धर के मत रह बैठे, मुंह कान कोनी आ रहा। सुन का सुन करी जा, उठदा बैठदा। मन्ने को खड़े हो ले। करूँ सूं बेटा। बेकार है। जीजा। हाँ मंजू। अड़े क्यां तै बैठे हो? आज मैं घर ने भी गई थी, उनने भी किम्मे जवाब ना दिया, कित जा रहे हो कित नी, किम्मे नी बताया। मंजू, जब जिंदगी धक्के दिया करे ना, आदमी धोरे कोई ठौर ठिकाणा ना रह्या करे। वो न्यू हांड्या करे, कदे कित भटकता अर कदे कित भटकता। जीजा, थमने तो मेरे तै मिनट में ही पराया कर दिया। मैं थी, मन्ने बताओ, अरे इसा के हो गया था? के बताऊं मैं, क्यों बताऊं मैं? अक मैं अपने बालकां के ऊपर बोझ बन रहा था। अक न्यू बताऊं मैं, मैं घर में नौकरां की ढाला काम करया करता। अर जै ये बात थारे आगे बताऊं मैं, काल ने वे मेरा जीना हराम कर दे। अक घर की बात बाहर न उड़ाण लाग रहा सै। चुप था, शांत था, पड़्या रहा करता एक कूण में। दो रोटी खाया करता, वा भी भार हो रही थी उनके ऊपर। मंजू, जिंदगी में कदे इतनी बड़ी बेइज्जती ना हुई। अरे देखिए, मेरे खुद के छोरे ने मेरे लत्ते पाड़ के क्यूकर बेगाना कर दिया, गालां में छोड़ दिया। थारे गैल इतनी बड़ी बात हो रही है अर थमने मेरे आगे मुंह भी नहीं खोल्या, घुट घुट के जीण लाग रहे थे। एक बार जिक्रा तो करो रे। अरे मैं तो दुखी था ए, थारे आगे जिक्रा करूं मैं तो तम भी परेशान हो जाओ ए। बालकां गैल लड़न भाजो ए, उनने कहो ए, पर वे तो बिना जुबान के हो रहे सैं। थारे तोले सोले बोले, फिर वा चीज के मेरे तै बर्दाश्त होवे ना होवे। म्हारे बालक सैं वे, के म्हारा इतना भी हक कोनी उनने कह सकां, जै गलत करे है तो धमका सकां। बेशरम हो रहे सैं वे, वे ना माने किसे की भी। जब उनका सगा बाप न्यू दर दर ठोकर खाण खातर उनने काढ दिया घर तै, तो और किसे की के सुनेंगे? आप खड़े हो, चलो घरां चलेंगे। मैं थारे ऊपर बोझ ना बनना चाहता मंजू, मैं ठीक सूं जिसा सूं, काट लूंगा अपनी जिंदगी। जीजा, मैं अपने घर ने ना लेके जाती, थारे घर लेके चलूंगी। पागल हो रही है के तू? उस घर के दरवाजे मेरे खातर बंद हो लिए हमेशा हमेशा खातर। मैं ना जाऊं उड़े। क्यों ना जाओगे? थारा अपना घर है वो, अर मन्ने बेरा है उनके गैल के करणा है, वे किस तरियां मानेंगे। थम खड़े हो लो बस, मैं थमने नू देख कोन सकती। पुलिस आला? किमें घणी देर में आए, के विदेश तै चाल के आए हो? के हो गया जनाब? के बात है जी? खोलो। वो प्लाट में आदमी मरा पड़्या, वो कौन है? उसमें तेरा बाप की शकल मिलण लाग रही सै। म्हारे बाप में शकल मिले है? ना ना जी, आपका कोई गलतफहमी हुई है। मेरा बाबू तो हरिद्वार जा रहा है नहाण खातर, कोई जोर जबरदस्ती थोड़ी है जी। मौसी? हाँ मौसी, इन तै पूछो जी, 2 दिन हो गए, इनका बाप सै कित? बताओ भाई, कित है थारा बाप? जी बताई तो सै, हरिद्वार जा रहा है। अच्छा। ए बेशर्मो, मैं नू कहूँ, तेरे जिसा बेटा तो होणा ही नहीं चाहिए किसे के, अर इसी मनहूस बहू किसे के नहीं होणी चाहिए, निर्भाग। के बोलण लाग रही मौसी? या कौन? जी, ये मेरे जीजा की छोरी है, इसकी भाण। आए, नू बता, तेरा बाबू कड़ै है? जी, मेरे भाई ने और भाभी ने धक्के मार के निकाल दिया मेरा बाबू घर तै। किसी बावली बात करण लाग रही है, हैं? जी। बहक रही है के तू? हमने नू काढ्या था, अजीब सा पागल हो गया वो, अजीब अजीब हरकत करे था। जी, ना घर में चोरी करण लग गया था। हाँ। इतना झूठ भी ना बोलो। कै साल हो गए उस आदमी ने देखण लाग रही हूँ मैं। थारे तो पाल पोस के बड़ा कर दिया, उसे का दुखा दे के थमने? जी, डेली दुखी राख्या करते। अर भाभी तो कदे काम भी कोन करे, हमेशा बाबू तै करवाया करती। अर भाई खुद तो कदे कमाया ना, बाबू निकाल दिया करता, अक मजदूरी करके ल्या। इसा बाबू तो गाम में ना किसे का नहीं पाओगा, भगवान का रूप था वो। डूब के मर जाओ, उस बुड्ढा की दो टूक देण नै कोनी होए थारे पे, हैं? मौसी, कौन से जन्म का बदला काटण लाग रही है? क्यों पुलिस आले ने बहकाण लाग रही तू? अरे मैं ना बहकाती, बहकाओ तो थम सो। जीजा। जीजा। इब बेरा पाटेगा ना। बाबू। बाबू आ गया। ए बाबू, अरे घर तै काढ दिया तमने मैं धक्के मार के, मेरे लत्ते पाड़ के, जब ना दिख्या अक मैं बाबू हूँ थारा। बाबू, गलती होगी म्हारे पे, माफ कर दे हमने। माफी तो थमने कानून देगा, आगे हो ल्यो। बाबू, बाबू। हम तेरे बालक सां। जब जेल की चक्की पीसोगे रे। साहब, ले जाओ इनने, इसी औलाद की मन्ने जरूरत कोन्या। अरे, थमने एक बार ना सोची, यो बुड्ढा घर तै काढ दिया नी, इसने दो टूक के लाले हो रहे थे के? दो टूक कोन दे सके थे? ना ना जी, सब किमे दे देंगे। हैं? बाबू। माफ कर दे बाबू हमने। इसी औलाद की मन्ने जरूरत ना सै। मेरे खातर तम मर लिए अर थारे खातर मैं। ले जाओ जी इनने मेरी आंख्यां के आगे तै। बाबू, माफ कर दे, बाबू। कड़ी तै कड़ी सजा दिलवाइयो। आगे हो ले। मैं दूंगा बयान। बाबू। जीजा। बाबू। हाँ बेटा। उस दिन आपने मेरे तै नू क्यों ना बताई अक भाई ने धक्के मार के निकाल दिए? ए लाडो। आपने मेरे तै प्रॉमिस करया था ना आओगे। और के कहता मैं तेरे को? तेरा भी तो जी राखना था बेटा। और मैं इतने दुख में था, तेरे तै दुख थोड़ी देना चाहूँ था मैं। और इब भेज दिए वे, चले गए, सड़ेंगे सुसरे। आपां दोनों बहू बेटी रहांगे आड़े। अरे मंजू, सही शिक्षा दी है तने इनने। इसी औलाद इन्ना कर्मां जोगी है। हाँ जीजा, जो इसे कर्म करे ना, उसका यो ही अंजाम होया करे। अरे थम अकेले ना रहो, मेरे गैल चालो, मैं कोन छोड़ूं थमने। ना, घर तो म्हारा यो ए सै। तने बेरा, तेरी बेबे की यादें सै घर में, उसके साथ टाइम पास कर ल्यांगे। तेरा बहुत बहुत धन्यवाद। ना तो उसके है, मेरे अंदर इतनी हिम्मत ना होती अक अपनी औलाद ने जेळ में भेजूं। ठीक है, सब किमे बढ़िया होगा। अपना हंसो हंसो रहो घर में, और मैं भी संभालती रहूंगी बीच बीच में। पहला गलती कर दी, उस बहू पर भी विश्वास कर लिया था मैंने।